आपल्या देशाचे माजी पंतप्रधान सर्वांचे लाडके मान्य अटलबिहारी वाजपेयी यांची नव्याण्णव जयंती काल संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरी झाली तो सुशासन दिवस म्हणूनही संपूर्ण देशभर मान्य बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस साजरा केला जातो अटल बिहारी वाजपेयी हे जसे राजकारणामध्ये सक्रिय होते त्याचबरोबर राजकारण समाजकारण समाजकारणही वेगळ्या पातळीवर त्यांनी केलं आणि म्हणूनच संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्यांच्या मनामध्ये त्यांनी आदराचं प्रेमाचं स्थान निर्माण केलं ते म्हणजे अटलबिहारी वाजपेयी जसे अटलबिहारी वाजपेयी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये सक्रिय होते तसेच ते साहित्याच्या क्षेत्रामध्येही अतिशय सक्रिय होते आणि त्यांनी विविध कविता लिहिल्या ते एक राष्ट्रकवी म्हणूनसुद्धा प्रसिद्ध आहेत आणि त्यांची कविता आज आपल्या सगळ्यांसमोर मी सादर करतो आहे पहिचान नावाची अतिशय सुंदर कविता माननीय अटलजींनी लिहिलेली आहे आणि या कवितेमध्ये ही कविता आजसुद्धा तितकीच आपल्याला तंतोतंत लागू पडते की म्हणूनच ते जे अटलजींनी लिहिलेलं जे वाङ्मय आहे निर्माण केलेलं जे वाङ्मय आहे की ते वाङ्मय अक्षर वाङ्मय म्हणूनसुद्धा ओळखलं जातं की ज्याचा आज इतक्या सुद्धा आपण तो अनुभव घेऊ शकतो आणि ते आजच्या परिस्थितीला तंतोतंत लागू पडणारं आहे तर ऐकूया ही कविता पहचान पेड के ऊपर चढा आदमी ऊंचा दिखाई देत आहे खडा आदमी नीचा दिखाई देत आहे आदमी न ऊंचा होता है न नीचा होता है ना बडा होता है ना छोटा होता है आदमी सिर्फ आदमी होता है पता नहीं इस साधे सपाट सत्य को दुनिया क्यों नहीं जानती और अगर जानती है तो मन से क्यों नहीं मानती है इसमें फर्क नहीं पड़ता कि आदमी कहाँ खड़ा है पथ पर या रथ पर तीर पर या प्राचीर पर फर्क इससे पड़ता है कि जहाँ खड़ा है या जहाँ उसे खड़ा होना पड़ा है वहाँ उसका धरातल क्या है हिमालय की चोटी पर पहुंच एवरेस्ट विजय की पता का फहरा कोई विजेता यदि ईर्ष्या से दग्ध अपने साथी से विश्वासघात कर दे तो क्या उसका अपराध इसलिए क्षम्य हो जाएगा कि वह एवरेस्ट की ऊंचाई पर हुआ था नहीं अपराध अपराध ही हो रहेगा हिमालय की सारी धवलता उस कालिमा को नहीं ढक सकती कपड़ों की दुधिया सफेदी जैसे मन की मलिनता को नहीं छिपा सकती किसी संत कवि ने कहा है कि मनुष्य के ऊपर कोई नहीं होता मुझे लगता है कि मनुष्य के ऊपर उसका मन होता है छोटे मन से कोई बड़ा नहीं होता टूटे मन से कोई खड़ा नहीं होता इसलिए तो भगवान कृष्ण को शस्त्रों से सज्ज रथ पर चढ़े कुरुक्षेत्र के मैदान में खड़े अर्जुन को गीता सुनानी पड़ी थी मन हार कर मैदान नहीं जीते जाते न मैदान जीतने से मन ही जीते जाते हैं चोटी से गिरने से अधिक चोट लगती है अस्थि चिड़ित अस्थि जुड़ जाती पीड़ा मन में सुलगती है इसका अर्थ यह नहीं कि चोटी पर चढ़ने की चुनौती न माने इसका अर्थ यह भी नहीं कि परिस्थिति पर विजय पाने की न ठाने आदमी जहाँ है वहीं खड़ा रहे दूसरों की दया के भरोसे पर पड़ा रहे जड़ता का नाम जीवन नहीं है पलायन प्रोगमन नहीं है आदमी को चाहिए कि वह जूझे परिस्थितियों से लड़े एक स्वप्न टूटे तो दूसरा घड़े किंतु कितना भी ऊंचा उठे मनुष्यता के स्तर से न गिरे अपने धरातल को न छोड़े अंतर्यामी से मुँह न मोड़े एक पाव धरती पर रख कर ही वामन भगवान ने आकाश पाताल को जीता था धरती ही धारण करती है कोई इस पर भार न बने मिथ्या अभिमान से न तने आदमी के पहचान उसके धन या आसन से नहीं होती उसके मन से होती है मन की फकीरी पर कुबेर की संपदा भी होती है मन की फकीरी पर कुबेर की संपदा भी होती है तर अशा प्रकारची ही अतिशय सुंदर अशी कविता मान्य अटलबिहारी वाजपेयी यांनी लिहिलेली आहे पहिचान आजच्या परिस्थितीमध्ये अतिशय तंतोतंत लागू पडणारी ही कविता आहे अशा प्रकारचं जे साहित्य आहे अशा प्रकारच्या कविता मान्य अटल बिहारी वाजपेयी यांनी लिहिलेले आहेत आपण जरूर त्यांचा अभ्यास करावा वाचन करावं मनन करावं चिंतन करावं आणि स्वतःचं व्यक्तिमत्व अधिक फुलवावं